Akarshan Films present बेतिया से जब चललू गोरिया पगह में इंतजार भइल। बेतिया से जब चललू गोरिया पगह में इंतजार भइल। पता चलल लौरिया बजरिया नरकटिया गज में मार भइल। पता चलल जनपटिया बजरिया नरकटिया गज में मार भइल। फुलवरिया में काटा चलल मोतिहारी में प्रचार भइल। गोखुला मथुरा काटा चलल ननकर में प्रचार भइल। पता चलल भसुरारी बजरिया नरकटिया गज में मार भइल। पता चलल पंडई के सरिया नरकटिया गज में मार भइल। साथी सतवरिया लिपनी बेयासपुर लहंगा उठा के देखैलू हो। सिकिटा बेलावा धोबनी रमौली सुगौली गोदाम लुटैलू हो। लाकर रोमारी गोबरौरा जमुनिया लहंगा उठा के देखैलू हो। सीसावा मुसहरावा बसवरिया में अपन गोदाम लुटैलू हो। रामपुर रखई पिरारी पचरुखिया गहना हाथी लोकवाया मोलावा लक्ष्मण तैयार पहाड़ भइल। पता चलल मठ मंझरिया नरकटिया गज में मार भइल। पता चलल नौतना पजामावा नरकटिया गज में मार भइल। धूमनगर मल दहिया जानकी चेंगावना जमुआ में खुलल चोली हो। शेरवा देखमा धन कुटवा तकिया डुमरिया में चलल गोली हो। मजुआ मुजावाना पिपरा मुरली चत भुजुआ में खुलल चोली हो। बहुवार वाती तुहिया मधुबनी चारा घरवा बये कुटपुर में चलल गोली हो। मनवा परसी भावल कौला राजू विकास मंजित राम बली काजू पया फैयार भइल। पता चलल रामनगर बजरिया नरकटिया गज में मार भइल। पता चलल भैरो गज बजरिया नरकटिया गज में मार भइल। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।